गे सोचल सपना पूरा न भेल छल कोन कसूर गे सोचल सपना पूरा न भेल छल कोन कसूर गे जब ही ससुरा मिलाएबो जब ही ससुरा मिलाएबो तोरा सो जरूर गे जब ही ससुरा मिलाएबो तोरा सो जरूर गे जाना जब ही ससुरा मिलाएबो। प्रेजेंटेड बाय अनु रिकॉर्डिंग स्टूडियो। एबो दूरा पर तोरा गाड़ी लगेबो के करो ने सुनबो सीधा घर घुस जेबो एबो दूरा पर तोरा गाड़ी लगेबो के करो ने सुनबो सीधा घर घुस जेबो पुछतो जे तोहर हमरा सखी लभर की छिए बतेबोगे जब ही ससुरा मिलाएबो जे मैं ससुरा मिलाएबो तोरा सो जरूर गे जब ही ससुरा मिलाएबो तोरा सो जरूर गे सुन जे मैं ससुरा मिलाएबो। घर सतोरा हम सुन गए उठेबो खिड़की के रास्ता से तोरा भगेबो सुन गे घर सतोरा हम सीधा उठेबो खिड़की के रास्ता से सुन गे भगेबो अपना साथी अर्जुन के संग शंभू से तोरा मिलेबोगे जब ही ससुरा मिलेबो जब ही ससुरा मिलेबो तोरा सो जरूर गे सुन जब ही ससुरा मिलेबो तोरा सो जरूर गे जब ही ससुरा मिलेबो।